मार्केट को आसिला नुआ बाइक पेट्रोल बाइक अपेक्षा 2 गुणा हेबो माइलेज। आज्ञा हाँ, मार्केट को आसी बाजाज सीएनजी बाइक। प्राय 2 प्रकार बाइक आनिबारे लक्ष्य रखिछि बाजाज। एहार परीक्षण मध्य देखिबाको मिलिछि। एही सीएनजी बाइक जून 18 रे लॉन्च करा जिवो बोली सूचना मिलिछि। एहा मार्केट रे प्रथम सीएनजी बाइक हेबो एवं एहा भारतर सबुठु अधिक उत्पादित सीएनजी बाइक हेबो बोली दृढ़ोक्ति प्रकाश करिसेंती। पेट्रोल चालित बाइक अपेक्षा बाजाज सीएनजी बाइक चलाइबा द्वारा खर्च बहुत कम हेबार संभावना रहिछि। मार्केट को आसुथिबा सीएनजी बाइक रो नाम कोन होई पारे ताहा जणा पड़ी नहीं। मात्र एहार कार्य दक्षता 110 सीसी पेट्रोल चालित बाइक सहित समान होई पारे बोली कहा जाइछि। चर्चा हेउछि सीएनजी बाइक रो माइलेज बहुत बढ़िया रहिबो, जहा द्वारा बहुत लोक एहाकु किनिबे। बाजाज पेट्रोल रो सीईओ राजीव बाजाज कहिसंती जे पेट्रोल बाइक तुलना रे एहार फ्यूएल खर्च अधा रहिबो। आसंतु जानिबा बाजाज सीएनजी बाइक रो डिजाइन एवं फीचर्स रे कोन रहिछि। एही बाइक रे आपनकु फ्लैट सीट रहिबो, जहा कि आपनकु बसिबा पई कंफर्टेबल रहिबो। एही सीट रो तळे सीएनजी टैंक रखा जाइछि। जेउ समय सीएनजी नथिबो पेट्रोल रे आकु चलै परिबे, सेथिपाई सीट तळे छोट पेट्रोल टांकी मध्य रहिछि। बाम स्विच गियर रे एक ब्लू स्विच अछि, जहा कि आपनकु पेट्रोल एवं सीएनजी मोड रे चेंज करिबारे काम देबो। एथि सहित ब्रेकिंग सिस्टम पाई फ्रंट डिस्क एवं रेयर ड्रम ब्रेक रो सुविधा रहिछि। एथिरे बाइक सह आपण माननकु एलो व्हील एवं वेब शिफ्ट एक्सहॉस्ट भी देखिबाकू मिलिबो। एही सीएनजी बाइक टी 18 जून रे लॉन्च करिवे बोली आशा करा जाउछि एवं एहार मूल्य 80,000 टंका एक शोरूम बोली सूचना मिलिछि। कोन आपण ए भली बाइक किनिबाको पसंद करूछंती कि कमेंट बॉक्स रे निहाती जणांतु। ब्यूरो रिपोर्ट द ब्रेकिंग न्यूज 24।